हाय फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल टेक महिंद्रा ओडिया। ए चैनल रे म आपन स्वागत करू अछि। तो साउंड माने जदि आपन को मोबाइल रो साउंड जदि बहुत स्लो आछि, आवाज टा पूरा कम आसुछि, ताहेले केमिति आपन माने ठीक करिवे आज रो वीडियो रे आपन मान को कहबे। सेति पय आपन माने वीडियो रो लाइक कर देबे। चैनल रे फर्स्ट टाइम जदि वीडियो देखुछंती, फर्स्ट टाइम चैनल रे आछंती, ताहेले चैनल को मध्ये सब्सक्राइब कर देबे। आउ ए वीडियो आपन को सांग मानन को पाखो को शेयर करबा जमारू भूलिबे नै। तो चलन सामने और डेरी नक वीडियो को स्टार्ट करवा। स्पीकर को आपण माने आउ कौन करिवे, प्रथम काम सेटा आपण मान को कहबे। जदि स्पीकर साउंड जदि पूरा स्लो आसुची, ताहेले सा माने केमिति ठीक करिवे ना, प्रथमे आपण माने कोन करिवे, जे कोनोसी गोटे आउ ब्राउजर को आपण माने ओपन करिवे। तो चलन तो मु एठी आउ कोन करछि, गूगल को मु ओपन करनौछि। ओके, गूगल को ओपन कला परे सा माने एठी आपण माने कोन करिवे ना, एठी सर्च करिवे। कोन सर्च करिवे ना, देखंतु एठी मु सर्च कर दउछि। एठी सर्च करिवा कोन ना, एठी फिक्स माई बोली हमें सर्च कर दवा। फिक्स माई स्पीकर बोली आपण मान सर्च कर देबे। देखंतु एठी पळाय आसिला। तो एमिति ऑप्शन आस जीव सा माने आसिला परे एटा को जस्ट टेकी देबे। एठी कोन करिवे, आपण मान टच कर देबे। तापरे एटा को आपण माने ऑफ कर देबे। काहे कि ना, एटा आपण माने चालू करी तापरे ऑफ करले कोन होबो, स्पीकर रो जते मैला अछि आ जते डस्ट अछि से सब बा पानी जदि पानी जदि पसी जाइथिबो, ताहेले से पानी को बाहर करिवो आउ से कोन करिवो, पूरा क्लियर कर देबो। ओके, तो स्पीकर पूरा कोन हेबो, क्लियर हे जिवो। तो आउ आपनकर मोबाइल रो स्पीकर टा कोन हेबो, एकदम बहुत बढ़िया आसीबो। तापरे सा माने कोन करिवे ना, प्ले स्टोर को ओपन करिवे। प्ले स्टोर को ओपन कला परे सा माने कोन करिवे, गोटे एप्लीकेशन डाउनलोड करिवे। तो से एप्लीकेशन को आपण माने डाउनलोड कला परे देखंतु एठी हम कोन करबा, वॉल्यूम बोली आपण लिख देबा। एठी मु लिखि दउछि वॉल्यूम बोली। देखंतु लिखि देली। एठी वॉल्यूम बूस्टर बोली आपण माने लिखि देबे। वॉल्यूम बूस्टर लिखि देला परे सा माने तापर कोन हेबो, एठी देखंतु वॉल्यूम बूस्टर गुड इवी लिखा है। तो एटा को फास्ट को आपण मान कोन करिवे, डाउनलोड करिवे। तो चलंतु एटा को हम कोन करिवे, डाउनलोड करिवा। डाउनलोड कला पर सा माने आपण मान को कहबे कि कोन कोन सेटिंग्स करिवे, सेटा आपण मान को कहबे। तो हम किछि समय वेट करिवा, एटा को हम प्रथमे डाउनलोड हेबा पय देबा। तो एबे वर्तमान डाउनलोड हे जिवो। हे गला टिके आउ। तो देखंतु वर्तमान डाउनलोड हे गला। आपण मान भी डाउनलोड कर देबे, इंस्टॉल कर नेबे, तापरे ओपन करबा। हमें ओपन कला परे सा माने ए देखंतु ओपन कली। ओपन कला परे एम्ति अधा आसीबो। ओके, पूरा फुल आसीबो ना, एम्ति अधा आसीबो। तो एठी आपण मान कोन करिवे, देखंतु एटा पूरा बैक कर देबा। बैक कला परे सा माने एठी कोन, तो सा माने से एप्लीकेशन टा एठी मु ओपन करूची। ओपन कला परे सा माने देखंतु आ पूरा अधा आसीला। तो एठी प्रथमे देछि आपनकर जो वॉल्यूम टा, एटा पूरा 100 आपण मान बढ़ाई देबे। बढ़ाइला पर तापर एठी कोन करिवे, ए जो बूस्ट टा को एटा को आपण माने आ कोन करिवे, 30 न हेले आपण मान 20 रखि कि आ एटा को चेक करी जिवे आपण माने। ओके, तो एटा को जस्ट आपण माने 30 रखि देबे। 30 रखि देला पर सा माने आपण मान कोन करिवे, आ चेक करिवे। 30 रखिला परे आ केते साउंड आपनको मोबाइल रे बढ़िला, सेटा आपण मान चेक करिवे। तापर एठी सेटिंग्स अछि, सेटिंग्स रे आपण मान क्लिक करिवे। क्लिक कला पर सा माने एठी देखंतु पुनी थरे एठी आपण मान को सेटिंग्स रो ऑप्शन मिलिबो। एठी आपण मान क्लिक कर देबे। क्लिक कला पर एठी तळटा को कोन करिवे, एठी मैक्सिमम अलाउड जो बूस्ट अछि एटा को आपण माने क्लिक करिवे। क्लिक कला पर आपण माने कोन करिवे, मिनिमम एटा को 60 पर्यंत रखिबे, ताठो अधिक रखिबे नै। आउ 60 रु जदि आपण मान बढ़ाई देबे, ताहेले आउ स्पीकर फाटी मध्ये जाय पारे। सेति पे आपण मान से भूल करिवे नै। केवल 60 आपण माने रखिबे। 50 40 आपण माने एम्ति रखि कि चेक करंतु। ओके, तो एटा ऑलरेडी 60 सेटिंग्स रे सेमती सेम टू सेम दे देथिबो। तो एतिक रे आपण मान कोन कर देबे, आ रखि देबे। रखि देला पर सा माने तापर कोन करिवे, आपण मान चेक करिवे। एटा को आपण मान धीरे धीरे तळटा को बढ़ाइबे।
तलटाको एटा बढ़ाई बढ़ाई आपण माने कोन करिवे चेक करिवे जे आपणको मोबाइल रे साउंड केते बढ़िला आउ केते माने आवरी बढ़िबार अछि सेटा आपण माने निजे चेक करी जाने देबे ओके तो सेति पे निहाती एटा को आपण मन कोन करिवे सेटिंग्स टा करी कि एप्लीकेशन रे चेक करंतो कारण ए एप्लीकेशन बहुत बढ़िया काम दोछि कारण ए मोबाइल रे समिति होतिला तो मु ऑलरेडी आ करिथिली आ पुनी थरे देखाइबा पे आपण मन को मध्य आज भी कहूचे तो सेति पे निहाती आपण माने एटा कर देबे आ ऑलरेडी ए टॉपिक रे मु गोटे वीडियो बनाई देछि बहुत भाई भौणी माने से वीडियो देखिछन्ती आ बहुत भाई भौणी माने आ स्किप करी करी कि देखिछन्ती सेति पे मते बहुत भाई भौणी कमेंट करथिले भाई आ ए मोबाइल रे साउंड हो नै से मोबाइल रे साउंड हो नै केमिति करबा कोन करबा भाई सबु मोबाइल रे हबो जदी ए एप्लीकेशन डाउनलोड करिवे सबु मोबाइल रे हबो तापरे गूगल रे जाई कि आपण मान को जो फिक्स माय स्पीकर बोली जोटा कहले से काम करबा को मध्य सबु मोबाइल रे आपण मान करि पारिबे जदी एंड्रॉइड मोबाइल व्यवहार करछन्ती ताल निहाती आपण मान करि पारिबे तो आशा करछि साम माने वीडियो जदी पसंद लागतिबो वीडियो रो लाइक करिवे चैनल को सब्सक्राइब कर देबे बाय बाय टेक केयर थैंक यू।